हाय फ्रेंड्स गुड मॉर्निंग आपण मानक स्वागत जनाछि मो चैनल आपण माने केमते अछंती मु तो बहुत भल अछि आशा करू आपण माने भी बहुत ही भल चलंत आज ब्लॉग स्टार्ट टाइम आसी केते 9टा हे गलानी आ सकाळर टिफिन हेछि আজি रुटी आ आलू झोल एटी भात प्रेशर रे बसी एठी संतुला बस देछि माने तरकारी बेले संतुला टिके कर देबी आपण डाली करबा साग करबा एमते आज रूटीन अछि आपण देखिया कोन करबा छोट छोट आइटम तेणु एबे नास्ता करबा नास्ता ऑलरेडी तैयार हो सारानी गोटे एमती सब जिन पड़ी ठीक खाइबा रेडी चमच जानवी एठी एक्चुअली हमर इलेक्ट्रिक वाटर फिल्टर रे लखा होची जोटा हमर प्लेन वाटर फिल्टर थिला किंतु आज वाटर फिल्टर टा लगा होची आपण तो नथिले कोड जाइथिले ना को सब एमती पड़ी जे कौन हेते दिन लगे नथिले कौन पाए लगे नथिले लगेला हमर तो बढ़िया दामकिया वाला लगाइला हमर फिल्टर उडे लगाइला कोन छणा वाला लगाइला हेदरु फिल्टर करी कि हमर फिल्टर रे पानी ढाला होतला चलो से 7-3 वाला देखला करा वाला अछि हां हम एक्चुअली अग्रो फिल्टर भले अच्छे मोडंडी ये रनिंग अछि एबे भी माने वर्ष 1.5 वर्ष ला एबे नुआ रिसेंट आना ये उडे इंटरेस्ट हैला उडा गुण लगा देले उडा कोन लगे देले उडा हां एमती पड़ी सब साफ सफाई हम कौन कर एक्चुअली आज शुक्रवार हाटरू ए सब परिबा आसी एबे टिके परिबा सजाड़वा ऑलरेडी हबी हाट को गला समय मैं ऑलरेडी डाली बसई भातटा कर नथिली भात माने गाँ को जीव बोली रोसई हम न हम सीटा कन्फ्यूज पचार नी तेणु रोसई नाला पर माँ फोन करी कहली जे भात भी आसब तेणु एबे कौन फ्रिज रे परिबा अछि किंतु जेहेतु माँ बापा देह भल ना पार्टी को टिके भल लगन भाई आज काली हबी को कही छुई आण छुई टिके माने पार्टी रे कामुड़ी खाले टिके भल लगे तेणु आज छुई धरिकी आसछंती छुई को बर्तमान भाजीबा आ साग खरड़ीबा साग फ्रेश सागटा हाटरू आसी तेणु साग खरड़ीबा आउ हबी बोधे जानी नथिले कैमरा लागी बोली जानी थिले किंतु वीडियो ऑन अछि जानी से बारंबार माने कैमरा आगरे एपट सेपट होचंती तेणु मु टिके साग आउ जहा पनीपरिया टिके साफ सफाई करिकी ताकू रेडी कर दिए तापर आपण मानक सहित वीडियो कौन कौन करिछि सेटा शेयर करबी तेणु एठी साग बाहर करुछि माँ से दिन कही साग जदि हाटरू माने आना हुए ताहले मो पाई पठे देबू तेणु साग भावुछि घर को केतेटा देबी कौन देबी आउ एक्चुअली साग बहुत कम आछि साग भी बहुत रेट अच्छे आउ एमती भाव में सबू धनिया पत्र ताकू भी साफ सफाई करा पड़े सागर ता ढेम्फ भी छिड़ेकी ताकू भी साफ सफाई करके मु रेडी करके रखी देथि आउ फुलकोबी भी आसी माने मते टिके अलगा सीजन रे फुलकोबीटा भल लागेनी तार टिके स्मेल अलगा रुहे तेणु मुझे मना करे एठी देखंतु सबू साग फाग काटिकी सफा सुतरा कर देछि आउ एठी ऑलरेडी आमर छुई काटिकी बसई सारे आ कलर बहुत बढ़िया है ताकू टिके ब्राउन ब्राउन कलर हवा पर्यंत टिके भाजीदेवी कारण माँ को टिके सुखा सुखा पसंद तेणु भावची सेमती टिके लागी लागी मसला थी आउ सुखा सुखा टिके भाजीदेवी आ पाखापाखि हो आसलानी आउ 70% हो आसलानी आउ 30% अच्छी या भितर टिके ये करदा साग को भी मुझे साइड रे बछा बुछी करके बतुरे देछि खाली बस रोसई पाखापाखि सरी आसलानी भात भी ऑलरेडी हो सारानी सीटी बंद कर देछि आ सेमती भी माने खुला जगार बसई होनी माने प्रेसर रे बसैबा पई बाध्य कारण कम समय रोसई करवार अछि आउ फ्रिज रे ऑलरेडी पुराना परिबा जो तक अच्छी ताकू गोटे साइड करदेवी आ नुआ परिबा को गोटे साइड करदेवी नहले जोटा दुईटा आइटम माने जेमती गोटे प्रकार परिबा दीटा पॉलिथिन हेतिबो गोटे नुआ आस्तो पुराना आस्तो से मिसी जीवो पुराना जिनसटा रही जीवो आ नुआ जिनसटा सारी ही माने एमती जणा पड़िबोनी तेणु मु कोन करे ना नुआ जिनस जेते माने परिबा आसे ताको टिके ड्रो रे रखिया पय चेष्टा करे जदी डबल जोटा थिबो सेटा मु ड्रो रे रखी निए माने नुआ परिबाटा ड्रो रे रखि दे पुराना परिबा ऊपर रखि दे ऊपर परिबा सरी सारला परे तळ परिबा बाहर करके सर एमती भाबरे आ पुराना परिबा देखंतु बहुत
बहुत सारा अच्छी ताकू एबे सेट साट करिकी कोठी कोन दुई दुईटा गोटे गोटे पॉलिथिन दुई दुईटा भी अच्छी ताकू वर्तमान सेट करी गोटे गोटे पॉलिथिन रखी ताकू ऊपर स्टैंड रखिबी आउ जते नुआ परिबा जहा जेमती आसी ताकू तले रखी आउ टिके मझे मझे फ्रिज को टिके साफ सफाई न कले भी भल लगे मुझे 15 दिन 20 दिन बेले बेले प्लेन कपड़ा पोछापोछि कर दिए आ पोछापोछि करी जदि फ्रिजटा आम रखे टे परिष्कार माने क्लीन जना पड़े तेणु मुझे छुई को कौन कर छुई को सब बेले गोटे बड़ जरी कि कपड़े गोड़े रखिए छुईटा आमर जल्दी सुखी जाओ एटा जेहेतु आमर केजीटे छुई आसी तेणु बहुत माने एमती 2-4 दिन जीव तेणु ताकू गोटे कपड़ार गुड़े रखिदे आपण मैंने एमती करेंगे देखिए छुईटा सुखिबे जब खोलार छुई रखिए निश्चिंत भाव छुई सुखीज ताकू बड़ जरी कि कपड़ार गुड़े रखिए यहाँ हूँ भल टिप्स भाई आपण मान तेणु भल माने सबू जहाँ जमती 2टा जरी थी एकाठी करदेकी पुराणा परिवा को ये करदेवी तापर माने फ्रिज क्लीन करिकी ताकू भल भाव सजाड़ देवी आर साइड रे माने ड्रो साइड रे देखंतु मोर सब मसला आउ चाउमिन सिमेई मैगी जहाँ सब मसला आइटम सॉस एमती भाव मैदा बेसन आउ बुट मटर जहाँ माने सीड जातीय जिनस भी से केवल डाली मु रखेनी फ्रिज रे कारण डालीटा आमर डेली यूज जेहेतु हुए माने सरी जाए शीघ्र शीघ्र सरी जाए किंतु बुट मटर एटा सब बाय चांस केबे रोसे हुए तेणु मु फ्रिज रे रखी दिए आ फ्रिज रे रखले बहुत दिन जाए कॉर्नफ्लावर मैदा ए सब फ्रिज रे रहे तेणु एबे क्लीन करिकी ताकू भल परिवा गोटे साइड आउ जहाँ पुराणा परिवा गोटे साइड रखी दे देखो ऊपर ड्रो आइस बक्स तले तल ड्रोरे से दही रहिबो आउ सेठी अच्छी अदा आ कौन कहले जोटा लोहुणी बाहर सरटा डबारे सेटा एमती आ नड़िया गोटे फल अच्छी जहाँ माने सुखा जिनस अलग जिनस सबू से ऊपर ड्रे रखे आ देखो बहुत ये क्लीन करदेली क्लीन करके झाड़ू फाड़ू करके पोछा पोछी मारिदेवी तापर रोषेईवास तो अलरेडी सरी सारा एबे क्लीन करके फाइनाली 3-4 घंटार काम एबे बर्तमान सर जिते सका काम कले ना फिनिश हबार ही ना आपण मानकर भावसी एमती ही हो केते ही काम सरुनी आम गृहिणी मानकर काम होची जिते काम सरले भी जोटा नजर पड़ जाओ परिष्कार होटा फेरे हाथ बाजिव एमती भाव आम काम तो हूँ घर परिष्कार करवा आउ क्लीन करके रखा आउ सेटा ही आम गृहिणी मानकर काम तेणु आपण मानकर मत कौन निश्चिंत कहे मत रोसे तो सरीगला अभी से गाँव को पड़े आसिले से ड्यूटी जी दी शिफ्ट ड्यूटी तेणु बास खाली है तो शाग छुई भजा जोटा भिडियो देखिए आउ डाली आज नॉनभेज है हबी कहते माछ आने बोली कि मना कली कारण चिकेन आहरी फ्रिज अच्छी बुधवार चिकेन तेणु आज मना कली आने तथापि से कहते बाध्य करते आने बोलना रात की देखिए अंडा आसले फ्राए करदे माने प्याज टमाटो देखिए राति खावा किंतु आउ नॉनभेज ना कारण बहुत से दिन बहुत खाई गोलू मोलू होता खाई खाई तेणु एमती हाफ डे रूटीन थिला डेटा तो सरीनी टाइम आसिकी 12टा गलानी मोर ऑलरेडी सरीगलानी अबे वीडियो एडिटिंग करतली सकाळ तो वीडियो 8टारे छाड़ीनी पाखापाखि 1-2टा भितर ये वीडियोटा जीव भारी तेणु केमती लगला आजिर ब्लॉग आपण मानकु निश्चिंत कमेंट रे जणाइबे रोची पुणी देखा नेक्स्ट ब्लॉग बाय बाय।